त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ के शिमला कहे जाने वाले मैनपाट, मैनपाट जे छत्तीसगढ़ के शिमला कहे जाने वाले जगह है। एमा आप मन ला जंगल झाड़ी और सुंदर व्यूज के साथ ठंडा इलाका प्रदेश मिलही, जेला छत्तीसगढ़ में बहुत से प्रसिद्ध है। और ये मैनपाट में भाई पर्यटन स्थल और नया साल में भाई पिकनिक पार्क और दर्शनिक स्थल बर आथे इंसान मन देखे बर। ये मैनपाट में भाई महोत्सव, महोत्सव बोले तो बहुत बड़े स्टेज प्रोग्राम मैनपाट में होने वाला है, जेमा भाई छत्तीसगढ़ के बहुत से सुपरस्टार और बॉलीवुड, छॉलीवुड और पटना के भी एक से बढ़कर एक भोजपुरी स्टार मन आने वाला है। त संगवारी, पहला नंबर में हवय नितिन दुबे। दे ह छत्तीसगढ़ के भाई प्रसिद्ध सिंगर में से एक सिंगर है। यह आथे मैनपाट में महोत्सव में। त संगवारी, नंबर 2 में आने वाला है छत्तीसगढ़ के प्रसिद्ध हीरो और नंबर 1 हीरो अनुज शर्मा, जे भाई छत्तीसगढ़ के फिल्म के हीरो के काम करथे और ओकर बाद भाई सिंगर भी काम कर लेथे ओहा। मोर मया ला तैं नइ, मोला तैं अपन। संगवारी, तीसरा नंबर में आथे सुनील पाल, जे भाई छत्तीसगढ़ नहीं बल्कि बॉलीवुड के कॉमेडियन कहे जाने वाले नंबर 1 कॉमेडियन है भाई, जे छत्तीसगढ़ के मैनपाट महोत्सव में आवत हवय। सुनील पाल के कॉमेडी वीडियो भाई स्टार प्लस में शो करथे। और ये भाई के चला देखथन वीडियो ला। हिल नहीं पा रहा है, कान में खुजली भी हो जाए तो बाजू से बोलता है, "भाई साहब, हाथ फ्री है क्या? जरा कान खुजे ना भाई।" तो बाजू वाला बोलता है, "भाई साहब, हाथ तो फ्री है, निकाल सकते तो निकाल लो।" त संगवारी, ए गाना सुन के आप मन तो पता लगा ली होही कतना बड़ स्टार आथे महोत्सव मैनपाट म। नंबर 4 म स्थान बनाए हे दलेर मेहंदी। त संगवारी, नंबर 5 में है भोजपुरी के सुपरस्टार जाने माने हीरो, भोजपुरी के जाने माने हीरो पवन सिंह। यह महोत्सव मैनपाट के उत्सव में आत हवय। आप मन एमन के स्टेज प्रोग्राम देखना चाहत ह, 14, 15, 16 तक ए महोत्सव ह चलही मैनपाट म, त आप मन जाके देख सकत ह। त संगवारी, उम्मीद करत ह ये वीडियो आप मन ला और इन्फॉर्मेशन वीडियो आप मन ला अच्छा लगिस हो, त ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रह, ताकि मैं जब भी आप मन बर वीडियो लेके आऊँ, सब ले पहले आप ला देखे के मौका मिले।